जवानी तहर से लागल कहो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। अरे भाव बोलो भाव जवानी तहर से लागल कहो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। कितना खर्चा देखे में इंडिया के कितने खर्चा देखे में हो इंडिया के तया भरा वो वाला देश पर से नीचे वाला महला कमा जाओ करा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रेटबा। पर मिली ललके 2000 मौका तनी फाफर मिली का विचार बा सब मिली कितना चाही मुंह खोला हो ये हो जान भाव बोला हो सब बताओ तने धन से बदन भरल बा हाथ डाली भीतर टोला हो सबर कर 24 कैरेट बा सोना जस जवानी है 24 कैरेट बा। तया भरा ऊपर वाला देश पर से टबा नीचे वाला महला रेटबा मजा वो करा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला तो